बढ़िया, बढ़िया। हाँ, बढ़िया। चला, आओ, बैठो। अउ सुनावा, सब बढ़िया, बढ़िया? हाँ, एकदम सब। खेत खार? सब ठीक। दऊ बर सगा देखे आए हन। हाँ, ई दऊ बर। हाँ, इकरे बर आए हन। त दऊ ह का करथे? मेडिकल चलाथे दऊ ह। अच्छा, अच्छा, हाँ। सगा आए हवन। गुड़िया ह घर म हवय? हाँ, हवय ना, हवय ना। लेवा ना, भेजा, देख लेथन। हाँ, हाँ, लेवा ना। लेवा नोनी ल बुला दे। हव। ले नोनी, पानी ले आ तो। बढ़िया हे ना? ठीक तो लागत हे। त कहिबे त ना, ओकर भैया ला बोल देथंव अकेला म बात करे बर। नहीं भाई के रहन दे काय। त अतके शरमाबे त बिहाबे काला? का बात करंव एला मैं हा, कुछु समझे नइ आते। भैया अच्छा फंसा के चल दिसे मोला। एक तो अनजान लड़की कदे, अब का गोठियावां मैं हा एला। साले ला शुरुआत कइसे करंव, तेह नइ समझ आते मोला। का बात करंव मैं हा, जान न पहचान, अउ घर के मन बात करे बर भेज देहे, का गोठियावंव मैं हा। सुन ना। सुन ना। तोर। ले ना, त तैच बात कर ले पहली। ले ना जी, तैच बता दे। ले ना, तोर नाम का हे, तेला बता दे। मोर नाम? मोर नाम तो रितु हे। तो तोर का नाम हे? सब तो मोला राज कथे। कतक पढ़े हस तैं हा? मैं हा 12वीं पास हंव। तैं का करथस? मोर तो पढ़ई लिखई हो गे हे कदे, अउ पेट चलाए के पुरता कमा डारथंव। अउ तैं का बुता करथस? हमर खुद के मेडिकल स्टोर हे, मैं दवाई बेचथंव। अउ जरूरत पड़थे ना, त हाथ नाड़ी ल छू के सूजी घलो कोचक देथंव। अउ सुन ना, असली बात ल तो पूछे बर भुलईच जात हंव मैं ह। तैं ह रांधे कूटे जानथस कि नइ जानस? रांधे बर? रांधे बर तो मैं तो क्वीन आंव। देख ले, खाए के मामला म ना हदरहा मैं ह। पेट ल पीढ़ा म पका के खाथंव, अउ चार टाइम चूल्हा फूंके बर लागही तोला। महू ल रांधे बर कोई कम थोना समझे हस, रांधे भिड़थंव त कसनो खोजन के मन मढ़ो देथंव। सुने जी। त एक ठा बात पूछंव? हाँ, पूछ ना। मोर से पहिली अउ कई झन लड़का मन देख के गे हे तोला? नहीं, तैं तो पहिली बोहनी हस। अच्छा, त पसंद आत हंव मैं, कइसे? एक ठो कमी हे। का कमी हे? सरई डांड़ कस कुछ लंबा नहीं हो गे हस? वो कमी थोड़ी हे। त? बोइर खाथस? हाँ, खाथंव। त तैं बोइर खाथस ना, त तोला बांस के जरूरत नइ पड़य। बोइर ल खड़े खड़े हला के गिरा दहूं तोर बर। अइसना म तो तुमन भारी बोइर सकेले होइहा, बोरा बोरा। त कइसे, अब तो तोर डाउट क्लियर होइस हे ना? अब मन आत हन कि कइसे? ले त मैं जात हंव, टाइम होत हे। त अब तो बता दे, मैं पसंद आत हंव कि कइसे? ओला तो मोर भैया जानही ना।